अगर आप चाहते हैं शिवांगी फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा। गया वाला से की छौड़ी नालंदा वाला से, गया वाला से की छौड़ी नालंदा वाला से, तू तो फसल हकी छौड़ी गे जमुई वाला से, तू तो फसल हकी छौड़ी गे जमुई वाला से। गाया वाला से नहीं नालंदा वाला से, कि हम तो फसल ही छौरा रे नवादा वाला से, कि हम तो फसल ही छौरा रे नवादा वाला से। बुझले शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा। पटना जहानाबाद पीछा कौला गल गे, तोरे पीछे अरवल जिला हलौ पूरा पागल गे। पटना जहानाबाद के हाथ नहीं आई बैरे, छौरा नवादा वाला से शादी रचई बैरे। यारा वाला से की छौड़ी छपरा वाला से, तू तो फसल हकी छौड़ी गे बक्सर वाला से, तू तो फसल हकी छौड़ी गे बक्सर वाला से। आरा वाला से रे नहीं बक्सर वाला से, कि हम तो फसल ही छौरा रे नवादा वाला से, हम तो फसल ही छौरा रे नवादा वाला से। फसल ही छौरा रे के करा से छौड़ी तोर मामला हलौ से टगे, परदीप परदेसी सुदामा करल चाहौ भेट गे। परदीप परदेसी सुदामा से करबौ नाही भेट रे, अनुपम दरदी से हकै मामला से करे। बांका वाला से की छौड़ी से पूरा वाला से, तू तो फसल हकी छौड़ी गे जमुइया वाला से, तू तो फसल हकी छौड़ी गे जमुइया वाला से। बांका वाला से नहीं से कपूरा वाला से, कि हम तो फसल ही छौरा रे नवादा वाला से, कि हम तो फसल ही छौरा रे नवादा वाला से। बुझले रे शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा।